माने मु आपनकर रोजाली आज एनसीईआरटी 6th क्लास एनसीईआरटी रो सेकंड चैप्टर ग्लोब लैटिट्यूड्स एंड लॉन्गिट्यूड्स ऊपर पढेबी चलंतु मन देई आ देखिबा ए वीडियो टिकु। अच्छा पिला माने देखो ग्लोब्स कोन पूर्व विषय रे हमें पढिथिले अर्थ रो शेप विषय रे हमें जानिथिले किछि किछि अर्थ इज द जियोइड शेप ताको कोन कहै जे जियोइड शेप बा स्फेरिकल शेप से थाए तार कोन पोल्स पाखरे से टिके फ्लैटेड आउ बॉल्स कोठी मिडिल पार्ट ता टिके मिडिल ताले ग्लोब कोन ग्लोब इज ए ट्रू मॉडल और मिनिएचर फॉर्म ऑफ द अर्थ ताले कोन जानलो ग्लोब इज ए ट्रू मॉडल और मिनिएचर फॉर्म ऑफ द अर्थ। Globes may be varying size and type. Big one globe केते प्रकार थिबो छोटो थिबो बड़ो थिबो बड़ो बड़ो कोन करा जाय which cannot be carry easily. Small pocket globes and globes like balloons which can be inflated and are handy are carried with ease. आमे जो छोटो छोटो जिंस को बहुत जल्दी कैरी करी नै परंती बड़ो बड़ो ग्लोब हेला कि कोन हला ताको आमे कैरी करंती नाही कैरी करी परंती नाही। द ग्लोब इज नॉट फिक्स्ड से कोन फिक्स न थाए ग्लोब को आमे कोन फिक्स करी परिबा नाही। It can be rotated in the same way as the top spin or a potters wheel is rotated. Potters wheel जेंति रोटेट करि पारे top spin जेमती रोटेट करि पारे सेमिति ग्लोब भी रोटेट करे एटा फिक्स्ड नुहे। ग्लोब्स रे कंट्रीज कॉन्टिनेंट्स और ओशियंस सब देखा जाए इन देयर करेक्ट साइड ऑन द ग्लोब कंट्रीज कॉन्टिनेंट्स एंड ओशियंस आर शोन इन देयर करेक्ट साइज पूरा करेक्ट साइज रे कंट्रीज कॉन्टिनेंट्स और ओशियंस मध्ये हमें देखिबा को पांती कोठी ग्लोब देखो पिला माने इट इज डिफिकल्ट टू डिस्क्राइब द लोकेशन ऑफ ए पॉइंट ऑन ए स्फीयर लाइक द अर्थ रे डिफिकल्ट होता है किंतु ग्लोब यूज करके हमें कोन ताको इजीली रोटेट करि परिबा किंतु सेति पे हमहु किछि दरकार पॉइंट सर्टन्स पॉइंट ऑफ रेफरेंस दरकार रेफरेंस लाइंस किछि दरकार तापरे जाय कि हमें तार लोकेशन काढी परिबा जे कोनोसी गोटे प्लेस रो तापे हमें जानिया पई कोन गोटे सर्टन पॉइंट्स ऑफ रेफरेंस भी दरकार पॉइंट्स लाइंस ऑफ रेफरेंस मध्ये दरकार से जो लाइंस यू मे ऑल नोटिस दैट ए नीडल लाइक फिक्स्ड थ्रू द नीडल इज फिक्स्ड थ्रू द ग्लोब गोटे नीडल फिक्स्ड अछि कोडी ग्लोब रे इन ए टिल्टेड मैनर केमति अछि इन ए टिल्टेड मैनर एटा फिक्स अछि ताको कोन कहै जाउची एक्सिस कहै जाउची। टू पॉइंट्स ऑन द ग्लोब थ्रू व्हिच द नीडल पासेस आर टू पोल्स जो पॉइंट दिटा हमर अछि ग्लोब रे जहा द्वारा कि नीडल टा पास करछि बा एक्सिस टा पास करछि ताको कोन कहउछन्ती नॉर्थ पोल गोटे कहउछन्ती आ ताको साउथ पोल गोटे कहउछि। द ग्लोब कैन मूव अराउंड दिस नीडल फ्रॉम वेस्ट टू ईस्ट ग्लोब टा केमति जाय पारे फ्रॉम वेस्ट टू ईस्ट को मूव करि पारे ताले हम कोन जानले ग्लोब टा गोटे कोन मिनिएचर फॉर्म का अर्थ रो गोटे मिनिएचर फॉर्म ग्लोब आमे बड़ ग्लोब भी यूज करि पारे छोटो ग्लोब भी यूज करि पारे बड़ ग्लोब को आमे सारियाडे नै परिबानी किंतु छोटो ग्लोब को आमे सहजरे नै परिबा। तापर कोन देखले ना गोटे जो फिक्स्ड पाथ दरकार फिक्स्ड लाइन दरकार फिक्स्ड पॉइंट दरकार बा रेफरेंस पॉइंट आ गोटे रेफरेंस लाइन दरकार आमे जे कोनोसी प्लेस रो लोकेशन जानिबा पई आ गोटे जो हमर ग्लोब देखले ग्लोब रो गोटे लाइन इमेजिनरी लाइन बा हमर ग्लोब रे कोन गोटे निडिल अछि मझिरे टिल्टेड हेइ के अछि से कोन नॉर्थ पोल साउथ पोल को टिल्टेड हेइ के अछि आ ता भितरे ता चारि पटे कोन होछि हमर अर्थ मूव करछि को डायरेक्शन रे वेस्ट टू ईस्ट डायरेक्शन रे सेई जो निडिल ता को हमें कोन कहउछन्ती एक्सिस बोली कहउछन्ती पिला माने कोन कहउछन्ती कोन देखले पिला माने जेमिति हम अर्थ टा रोटेट करूची वेस्ट टू ईस्ट गोटे निडिल चारिपटे हम जेमिति देखले ग्लोब टा गोटे निडिल चारिपटे वेस्ट टू ईस्ट को मूव करची सेमिति हम अर्थ भी वेस्ट टू ईस्ट को मूव करची किंतु गोटे डिफरेंस एटी कोन सी जो हम निडिल गोटे रखलेनी कि ग्लोब रे से निडिल टा न थाए कोठी अर्थ रे सेमिति निर्दिष्ट गोटे निडिल न थाए से कोन हम गोटे इमेजिनरी लाइन ताको पास करची बोली भाबंती बा कंसीडर करंती से लाइन टा को हम कोन कहंती एक्सिस कहंती। द रियल अर्थ हैज नो सच निडिल इट मूव्स अराउंड इट्स एक्सिस व्हिच इज एन इमेजिनरी लाइन आमे जाने कोन गोटे इमेजिनरी लाइन चारिपटे एटा मूव करिछ बोली जानले हला त सी हमर कोन होची सेटा को हम कहउचे देखो another imaginary line joining on the globe divide it into two equal parts this line is known as equator and kon janle another imaginary line running on the globe divides it into two equal parts this line is known as the equator kon gote आ gote जेमति एक्सिस पास करूची टिल्टेड हे कि कोडु नॉर्थ पोल साउथ पोल ता चारि पटे केमति घुरुची अर्थ वेस्ट टू ईस्ट दे कि घुरुची सेमति आ गोटे इमेजिनरी लाइन अछि जोटा कि अर्थ को टू इक्वल पार्ट्स रे डिवाइड करूची ताको हम कहंती इक्वेटर हला से कोन मिडिल ले पूरा पास करूची द नॉर्दर्न हाफ ऑफ द अर्थ इज नोन एज द नॉर्दर्न हेमिस्फीयर ताको कोन कहंती नॉर्दर्न हेमिस्फीयर northern half of the earth is known as the northern hemisphere similarly the southern half of the sphere is known as the southern hemisphere they are both equal halves semane kono semane hojen equal halves mane northern hemisphere equal to northern hemisphere जेतिकी हमर साउदर्न हेमिस्फीयर सेतिकी हला ताको कोन कहउ छी equal halves बोली कहै जाउ छी सेमति therefore the equator is an imaginary circular line and is a very important reference point to locate places on the earth सेटु कोन जानले equator is an important circular line and is a very important reference point to locate places on earth आमे जो reference line नउ चंती प्लेस को लोकेट करिया बे ता भीतर गोटे important reference line हिसाब रे हम equator को भी कंसीडर करू चंती all parallel circles from the equator up to the poles are called parallels of latitude ताको हम कोन कहउ चंती parallels of latitude बोली कहउ चंती all parallel circles from the equator up to the poles are called parallels of latitudes
ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ସ ଆର୍ ମେଜର୍ଡ ଇନ୍ ଦ ଡିଗ୍ରିଜ। କୋଉଥିରେ ତାକୁ ମେଜର କରାଯାଏ ପିଲାମାନେ? ଡିଗ୍ରୀରେ ମେଜର କରାଯାଏ। କାହିଁକି ଲାଟିଚ୍ୟୁଡକୁ ଡିଗ୍ରୀରେ ମାପାଯାଏ ସେସବୁ ତ ଆମେ ଏତେ ଜିନିଷ ଜାଣିବା ଦରକାର ନାହିଁ। ଆମେ ଖାଲି ମନେ ରଖିବା ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ସ ଆର୍ ମେଜର୍ଡ ଇନ୍ ଡିଗ୍ରୀ। ତମେ ଜାଣିଛ ସାର୍କଲ, ଗୋଟେ ସାର୍କଲ କେତେ, ଏଇ ଯୋଉ ଆମର ସାର୍କଲଟା ନାହିଁ କି, ଏଇ ଯୋଉ ସାର୍କଲଟା ହେଲା, ଏଇ ଯୋଉ ନର୍ଥ ପୋଲରୁ ସାଉଥ ପୋଲକୁ ସେ ଯାଉଛି ହେଲା, ନର୍ଥ ପୋଲରୁ, ଏଇଟା ନର୍ଥ ପୋଲରୁ ସାଉଥ ପୋଲକୁ ଯୋଉ ଇମାଜିନାରୀ ଲାଇନଟା ପାସ୍ କରୁଛି ସେ ହେଉଛି ଆମର ଏକ୍ସିସ୍। ସେମିତି ଏଇଠି ଯୋଉ ଗୋଟେ ସର୍କୁଲାର ଲାଇନ ରହୁଛି ସେ ହେଲା ଆମର ଆର୍ଥକୁ ପୁରା 2 ଇକ୍ୱାଲ ପାର୍ଟରେ ଡିଭାଇଡ କରୁଛି। ଗୋଟେ ନର୍ଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟର କରିଦେଉଛି ଆଉ ଗୋଟେ ସାଉଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟରରେ କରୁଛି। ସେ ହେଉଛି ଆମର କିଏ? ସେ ହେଉଛି ଆମର ଇକ୍ୱେଟର ଲାଇନ। ଏଇ ବାଟେ ପାସ୍ କରୁଛି ଆମର ନର୍ଥରୁ ସାଉଥକୁ ଆମର ଏକ୍ସିସ୍, ନର୍ଥରୁ ସାଉଥକୁ ଏକ୍ସିସ୍ ଗଲା। ଆଉ ଗୋଟେ ଆମର ଲାଇନ ଇମାଜିନାରୀ ଲାଇନ ତାକୁ ଇକ୍ୱାଲ ହାଫ ସର୍କୁଲାର ଲାଇନ, ତାକୁ ଆମେ କଣ କହୁଛନ୍ତି? ଇକ୍ୱେଟର କହୁଛନ୍ତି। ଯିଏ କି ୟା ଉପରେ ଯିଏ ରହିଲା ସେ ହେଉଛି ଆମର ନର୍ଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟର। ତଳ ପାଟରେ ଯିଏ ରହିଲା ସେ ଆମର ହେଉଛି କିଏ? ସାଉଦର୍ନ, ଏଟା ହଉନି ସାଉଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟର। କଣ ପିଲାମାନେ? ତଳକୁ ଯିଏ ରହିଲା ସାଉଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟର। ତାପରେ ଦେଖିବା କଣ? All parallel circles from the equator up to the pole are called parallels of latitude. ତାକୁ କଣ କୁହାଯାଉଛି? Parallels of latitude. All parallel circles from the equator up to the poles are called parallels of latitude. Parallels of latitude କଣ? ଏଇଟା ଯୋଉ ଫିଗରରେ ଦେଇଛି ଦେଖ ପିଲାମାନେ, ଏଇଟା ହଉଛି ଇକ୍ୱେଟର। ଇକ୍ୱେଟରକୁ ପାରାଲାଲ କରିକି ଯୋଉ ଲାଇନ ସବୁ ସର୍କୁଲାର ଲାଇନ ସବୁ ଯାଇଛନ୍ତି, ଏଇଟା ଗୋଟେ ସର୍କୁଲାର ଲାଇନ, ଏଇଟା ଗୋଟେ ସର୍କୁଲାର ଲାଇନ, ଇଏ ଗୋଟେ ସର୍କୁଲାର ଲାଇନ, ଇଏ ଗୋଟେ ସର୍କୁଲାର ଲାଇନ ପାରାଲାଲ କରିକି ଯାଇଛନ୍ତି, ଇଏ ଗୋଟେ ଏମିତି ଅପ୍ ଟୁ କୋଉଠି? ପୋଲ ଯାଏ ଯୋଉ ଯେତିକି ସର୍କୁଲାର ଲାଇନ ଯାଇଛନ୍ତି, ସେମିତି ଏପଟରେ ସାଉଥ ଆଡକୁ ଯାଇଛନ୍ତି ହେଲା। ତ ଏମାନେ ହଉଛନ୍ତି ପାରାଲାଲ୍ସ ଅଫ ଲାଟିଚ୍ୟୁଡ ବୋଲି ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ। କଣ କୁହାଯାଏ? ପାରାଲାଲ୍ସ ଆର୍ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। ଲାଟିଚ୍ୟୁଡ କୋଉଥିରେ ମେଜର କରାଯାଏ? ଲାଟିଚ୍ୟୁଡକୁ କୋଉଥିରେ ମେଜର କରାଯାଏ? ଆର୍ ମେଜର୍ଡ ଇନ୍ ଡିଗ୍ରିଜ। ତାକୁ ଡିଗ୍ରୀରେ ମେଜର କରାଯାଏ। ତାପରେ ଜାଣିଲେ କଣ? ଦ ଇକ୍ୱେଟର ରିପ୍ରେଜେଣ୍ଟସ୍ ଦ 0 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। ମାନେ ଇକ୍ୱେଟରଟା କୋଉ ଲାଟିଚ୍ୟୁଡକୁ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟ କରୁଛି? 0 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡକୁ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟ କରୁଛି। ସିନ୍ସ ଦ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ଫ୍ରମ ଦ ଇକ୍ୱେଟର ଟୁ ଦ ଆଇଦର ଦ poles is 1/4 of the circle round the earth, it will measure 1/4 of 360 degree, that is 90 degree. ଆମେ କଣ ଜାଣିଲେ ପିଲାମାନେ? ଦେଖ ଏଇଠି ଜାଣିଲେ କି ଆମର ଯୋଉ ଏଇ ଯୋଉ ସାର୍କେଲଟା ହଉଛି ଇଏ ହେଲା ଇକ୍ୱେଟର, ଇଏ ହଉଛି 0 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। କଣ? 0 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। ପୁଣି ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଏଇଟା ଗୋଟେ ସାର୍କଲ, ଯେହେତୁ ଆମେ ତ ଏଇ ଲାଇନଟା ସାର୍କଲ ହେଲେ 360 ଡିଗ୍ରୀ ରୋଟେଟ୍ କରିବ। ତାର 1/4 ଏଇଠୁ ଏତିକି ହେଲେ 1/4 ମାନେ କେତେ ଆମେ ଜାଣିଛେ? 1/4 360 ର 1/4 ହେଲେ 360 ର 1/4 ହେଇଗଲେ ଇଏ ହେଇଯିବ 90 ଡିଗ୍ରୀ। 90 ଡିଗ୍ରୀ ହେଲା, 90 ଡିଗ୍ରୀ। ଏଇଟା ଯଦି 90 ଡିଗ୍ରୀ ନର୍ଥକୁ ଯାଉଛି ତାହେଲେ ନର୍ଥ ପୋଲ, ତାପରେ 90 ଡିଗ୍ରୀ ତଳକୁ ଆସିଲେ ସେ ହେଉଛି ଆମର ସାଉଥ ପୋଲ। Latitudes are measured in degrees. ତାପରେ ଗଲା equator represents the 0 degree latitude since the distance from the equator to the either the poles is 1/4 of the circle. It is either pole 90 degrees. South latitudes marks the south pole. 90 degrees south pole. Since the distance from the equator to the either pole is 1/4 of a circle round the earth, it will measure 1/4 of 360 degree, that is 90 degree. Thus 90 degree north latitude marks the north pole and 90 degree south latitude marks the south pole. ଏଟା ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ, 90 degree north ହେଲେ north pole, 90 degree south ହେଲେ south pole. As such all parallels of north of equator are called north latitudes. ସେମିତି north କୁ 0 degree latitude ରୁ north pole ଭିତରେ ଯେତିକି latitude ରହିଲା ତାକୁ ଆମେ କଣ କହୁଛନ୍ତି? north latitude କହୁଛନ୍ତି। Similarly all parallels south of the equator, south of the equator କୁ ଆମେ ଯୋଉ ଆମର 0 degree latitude, ତାଠୁ ସାଉଥ ପୋଲ ଭିତରେ ଯୋଉ ଲାଟିଚ୍ୟୁଡ ସବୁ ରହିଲେ ତାକୁ ଆମେ କଣ କହୁଛନ୍ତି? ସାଉଥ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। ତାକୁ କଣ କହୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ? ସାଉଥ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। As such all parallels of north, ଏଟା ଜାଣିଲେ the value of each latitude is therefore followed by either the word north or south. ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯେତିକି ଭ୍ୟାଲୁ ନବା ଡିଗ୍ରୀ ମେଜର କରିବା ଆମର କୋଉଥିର? ଲାଟିଚ୍ୟୁଡର, ସେ ସବୁ କାହା ଦ୍ୱାରା ମେନସନ ହବ? ନର୍ଥ କିମ୍ବା ସାଉଥ। ତେଣୁ ଏନ୍ କିମ୍ବା ଏସ୍ ତା ସାଇଡରେ ଲେଖାଯାଏ। ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମେ ଦିଟା ଏକ୍ସାମ୍ପଲ ନବା। ଚନ୍ଦ୍ରପୁର ଇନ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଇଣ୍ଡିଆ। ଚନ୍ଦ୍ରପୁର ଇନ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଇଣ୍ଡିଆ ଗୋଟେ କନସିଡର କରିବା, ଆଉ ଗୋଟେ ବେଲୋ ହରିଜଣ୍ଟ ଇନ୍ ବ୍ରାଜିଲ ସାଉଥ ଆମେରିକା ଗୋଟେ କନସିଡର କରିବା। ଏଇ ଦି ଜଣ କୋଉଠି? ଆରେ ଲୋକେଟେଡ୍ ଅନ୍ ପାରାଲାଲ୍ସ ଅଫ ଏବାଉଟ 20 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡ। କେବେ? 20 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡରେ ପାରାଲାଲ ହେଇକି ଅଛନ୍ତି, ବଟ୍ ଦ ଫର୍ମର ଇଜ 20 ଡିଗ୍ରୀ ନର୍ଥ ଅଫ ଦ ଇକ୍ୱେଟର ଆଣ୍ଡ ଲାଟର ଇଜ 20 ଡିଗ୍ରୀ ସାଉଥ ଅଫ ଇଟ୍। ତାହେଲେ ଚନ୍ଦ୍ରପୁରଟା କେତେ? 20 ଡିଗ୍ରୀ ନର୍ଥ, 20 ଡିଗ୍ରୀ ନର୍ଥରେ ଅଛନ୍ତି। ଦି ଜଣ ଯାକ 20 ଡିଗ୍ରୀ ନର୍ଥରେ ଅଛନ୍ତି। ଚନ୍ଦ୍ରପୁର ଇନ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଇଣ୍ଡିଆର ସେ ବି 20 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡରେ ଅଛି। ହରିଜଣ୍ଟ ଇନ୍ ବେଲୋ ହରିଜଣ୍ଟ ଇନ୍ ବ୍ରାଜିଲ ସିଏ ବି ଆମର କୋଉଠି ଅଛି? 20 ଡିଗ୍ରୀ ଲାଟିଚ୍ୟୁଡରେ ଅଛି, କିନ୍ତୁ ସିଏ ଅଛି ସାଉଥରେ। ଜାଣିପାରିଲ ପିଲାମାନେ? ସିଏ ଅଛି ସାଉଥରେ। ବଟ୍ ଏଇଟା ଜାଣିଲେ we therefore say that Chandrapur is situated at 20 degree north latitude and Belo Horizonte is situated at 20 degree east latitude ବା south latitude. ଫିଗର ଦେଖିଲେ ଆମେ ୟାର କନସେପ୍ଟ ଆହୁରି ଜାଣିପାରିବା, କ୍ଲିୟର ହେଇଯିବା ହେଲା।
देख पे फिगर रे देखा कौन है ना यहाँ हूँ इक्वेटर लाइन जाइए 0 डिग्री 0 डिग्री लाटिट्यूड रे आउ केतटा इंपोर्टेंट लाटिट्यूड देखा यहाँ ट्रॉपिक ऑफ कैंसर ये जाइए 23.5 डिग्री नॉर्थ रे है 23.5 डिग्री नॉर्थ रे जाइए ट्रॉपिक ऑफ कैंसर सेमती आउ गोटे आम लाटिट्यूड रहा कि 66.5 डिग्री नॉर्थ रे जाइए आर्टिक सर्कल सेमती तले देखिले ट्रॉपिक ऑफ कैंसर जाइए 23.5 डिग्री साउथ रे आउ अंटार्कटिक सर्कल जाइए 66.5 डिग्री साउथ रे है ये आम किसी इंपोर्टेंट पैरेलल्स ऑफ लाटिट्यूड्स तार नेम देले फास्ट हमर इक्वेटर सबठार इंपोर्टेंट जिंस से होची मझरे रहिला से कोन करे नॉर्दर्न हेमिस्फीयर आ साउदर्न हेमिस्फीयर टू पार्ट रे डिवाइड करे सेमिति तापर रहिला ट्रॉपिक ऑफ कैंसर से 23.5 डिग्री नॉर्थ रे रहउची ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन से 23.5 डिग्री साउथ रे रहउची तापर रहिला हमर के 66.5 डिग्री नॉर्थ रे रहिला आर्कटिक सर्कल 66.5 डिग्री साउथ रे रहिला अंटार्कटिक सर्कल तापर हमें देखिबा ए जो जोन सब देनी कि फिगर रे सेटा देखिबा जोन कोन पिला माने एटा देख जोन जोन है कौन टॉरॉइड जोन गोटे रहा सी क्या भितर अच्छी ट्रॉपिक ऑफ कैंसर और ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन ये जो रीजन टा रहा ये जो रीजन टा रहा यहाँ हूँ आम टॉरॉइड जोन कौन पे मैंने टॉरॉइड जोन कहीं टॉरॉइड जोन कहूँ देख जिते पूरा माने सूर्य या पूरा हेड रे रुहति पाखापाखि वर्ष को गोटे थर हो पछे से कौन पूरा हेड रे रुहति आ सूर्य को पाखे जेहेतु मिडिल पोजिशन रे बहुत खराब हुए बहुत समय हिट लाइट ये सब बहुत मैक्सिमम अमाउंट रिसीव हुए ये जोन रे सूर्य ठारू मैक्सिमम हिट आउ लाइट पड़े आउटा से सब हिट जोन ताकू टॉरॉइड जोन बोली कहा जाए से क्या भितर अच्छी ट्रॉपिक ऑफ कैंसर आउ ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन भितर अच्छी तापर आसला हमर कोन दी साइड रे रहला ट्रॉपिक ऑफ कैंसर ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन ताठू एपटे रहला नॉर्थ रे आर्कटिक सर्कल साउथ रे रहला हमर कोन अंटार्कटिक सर्कल ता भितर जो रीजन टा रहला ता भितर सन रो रेस टा स्लांट करके पड़े स्लांट डिग्री माने स्लांट करके बा डेढ़िया हेकी टिके पड़े जहा फल कि टॉरॉइड जोन थारू या धरे एते हीट आउ लाइट रिसीव हुएनी ताठारू कम परिमाण लाइट आउ हीट रिसीव हुए आउ ये ताठारू कम परिमाण टिके हीट लाइट रिसीव करी ताठू कम गरम अनुभूत हुए एठी ताठारू कम काठारू हमर टॉरॉइड जोन थारू ए जोन रे कम थाए तेनु याको टेम्परेट जोन कहा जाय एपटे हमर रहिले साउथ डायरेक्शन रे रहिले जोटा हमर साउथ टेम्परेट जोन नॉर्थ डायरेक्शन जो पार्ट टा रहिले हमर आर्कटिक सर्कल और ट्रॉपिक ऑफ कैंसर भीतर ए जो रीजन टा एटा होची हमर नॉर्थ टेम्परेट जोन याको कोन कहा जाय पिला माने नॉर्थ टेम्परेट जोन तापर हमर जो रहिला पोल पाखरे जो रीजन टा सेटा को हमें कहूचे ये जो पोल पाखे जो रीजन टा रहा यहाँ बहुत ठंडा ये प्रायतः सूर्यग्रहण बहुत कम परिमाण मिले जो बहुत ठंडा ये अनुभूत हुए से फ्रिजिड जोन बोली कहते कौन जानले यहाँ हूँ आमर टॉरॉइड जोन यहाँ हूँ टेम्परेट जोन यहाँ है नॉर्थ टेम्परेट यहाँ हूँ साउथ टेम्परेट ये हूँ फ्रिजिड जोन पुणी ये हूँ आमर कौन कि नॉर्थ फ्रिजिड जोन ये हूँ साउथ फ्रिजिड जोन ए जापर आसला मैंने सेटा को हमें रीडिंग करबा बिसाइड्स द इक्वेटर द नॉर्थ पोल एंड द साउथ पोल ये तीन जन तो रहिले रेफरेंस पॉइंट आउ हमर के अछंती ए चारि जन छाडी के आउ चारिटा इंपोर्टेंट अछि टॉपिक ऑफ कैंसर 23.5 डिग्री नॉर्थ रे इन द नॉर्दर्न हेमिस्फीयर कोडी अछि नॉर्दर्न हेमिस्फीयर रे सेति में एन लगा हिची सेमिति ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन से भी हमर 23.5 डिग्री साउथ रे इन द साउदर्न हेमिस्फीयर आर्कटिक सर्कल रहिला 66.5 डिग्री नॉर्थ ऑफ द इक्वेटर आउ अंटार्कटिक सर्कल रहिला 66.5 डिग्री साउथ ऑफ द इक्वेटर ई कोड रहला ये रहला ट्रॉपिक ऑफ कैंसर 23.5 डिग्री नॉर्थ रे इन द नॉर्दर्न हेमिस्फीयर ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन 23.5 डिग्री साउथ रे इन द साउदर्न हेमिस्फीयर आर्कटिक सर्कल at 66.5 डिग्री नॉर्थ ऑफ द इक्वेटर रे रहला अंटार्कटिक सर्कल at 66.5 डिग्री साउथ ऑफ द इक्वेटर ये चारटा इंपोर्टेंट रहला लैटिट्यूड्स ताकू छाडी के हमर रहला कि इक्वेटर नॉर्थ पोल एंड द साउथ पोल से तीनटा तापर देखो जोन सब हमें जो फिगर रे पढ़ी के आसले से जोन्स विषय हिट जोन्स ऑफ द अर्थ से जो चारटा जोन रहला बा तीनटा जोन रहला सेटा कोन द मिड डे सन इज एक्जेक्टली ओवरहेड एट लीस्ट वंस ए ईयर ऑन ऑल लैटिट्यूड्स इन बिटवीन द ट्रॉपिक ऑफ कैंसर एंड द ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन मिड डे सन कौन हुए द मिड डे सन इज एक्जेक्टली ओवरहेड एट लीस्ट वंस ए ईयर ऑन ऑल लैटिट्यूड्स इन बिटवीन द ट्रॉपिक ऑफ कैंसर एंड ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन ट्रॉपिक ऑफ कैंसर और ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन भितरे सब लैटिट्यूड भितरे कौन हुए ना सूर्य गोटे थर पूरा ओवरहेड रे समस्त रहे सेठी से एरिया रे मैक्सिमम हीट रिसीव हुए जहाँ द्वारा कि आम से कौन कहते टॉरॉइड जोन कौन कहते टॉरॉइड जोन बोली कहते वन मिड डे सन नेवर साइंस ओवरहेड ऑन एनी लैटिट्यूड बियॉन्ड द ट्रॉपिक ऑफ कैंसर एंड द ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन गोटे मिड डे सन कौन हुए से केबे भी ओवरहेड रे साइन करेनी कोठी बियॉन्ड ट्रॉपिक ऑफ कैंसर और ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन यांको भितरे थाई कि जहाँ ओवरहेड रे रहइबो ट्रॉपिक ऑफ कैंसर और ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉन रो ऊपरे भितरे थिबा जतिक लैटिट्यूड ता थरे मैक्सिमम वर्ष को थरे जहाँ हेले भी ओवरहेड रे सन रहिबो किंतु बियॉन्ड दिस लैटिट्यूड केबे भी सन ओवरहेड रे साइन करेनी जहाँ द्वारा कि से कोई ना किछि एंगल करिकी साइन करे एंगल करके द एंगल ऑफ द अर्थ एंगल ऑफ द सन्स रेज गोज ऑन डिक्रीजिंग टुवर्ड्स द पोल से कौन करे से एंगल टा धीरे धीरे पोल आडू गला बेले डिक्रीज करे आज सच द एरियाज बाउंडेड बाय द ट्रॉपिक ऑफ कैंसर एंड द आर्कटिक सर्कल इन द नॉर्दर्न हेमिस्फीयर एंड
tropic, the angle of the sun's earth goes decreasing towards the pole, as such the areas bounded by the Tropic of Cancer and the Arctic Circle in the northern hemisphere and the Tropic of Capricorn and the Antarctic Circle in the southern hemisphere have moderate temperature. ତାଙ୍କ କ'ଣ moderate temperature feel ହୁଏ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ କ'ଣ କୁହାଯାଏ temperate zone ବୋଲି ବି କୁହାଯାଏ ହେଲା, ସେଠି moderate temperature feel ହୁଏ। ତାପରେ areas lying between the Arctic Circle and the North Pole in the northern hemisphere and the Antarctic Circle and the southern pole in the southern hemisphere have very cold। ସେଟା କ'ଣ ବହୁତ ଥଣ୍ଡା, କାହିଁକି ଯେତେ ପୋଲ ଆଡ଼କୁ ଯିବେ ସେତେ ତାର ଯୋଉ ସନ୍ ର एंगल ଟା ସେତେ ଡିକ୍ରିଜ କରିବ, ସେତେ କମ ହିଟ୍ ରିସିଭ୍ ହବ, ଯାହା ଦ୍ୱାରା ସେ ବହୁତ କୋଲ୍ଡ ହବ। ଆଉ ପୁରା ପୋଲ ପାଖକୁ ପଳେଇଗଲେ ପୁରା କୋଲ୍ଡ ହିଁ କୋଲ୍ଡ। ଇଟ୍ ଇଜ ବିକଜ ହିୟର ଦ ସନ୍ ଡଜ ନଟ୍ ରାଇଜ ମଚ୍ ଏବଭ୍ ଦ ହରିଜନ୍, ଦେୟାରଫୋର ଇଟ୍ସ ରେଜ୍ ଆର୍ ଅଲୱେଜ ସ୍ଲାଣ୍ଟିଂ ଆଣ୍ଡ ପ୍ରୋଭାଇଡିଂ ଲେସ୍ ହିଟ୍। ତାକୁ କ'ଣ ସବୁବେଳେ ତାଙ୍କ ରେଜ୍ ଗୁଡ଼ା ସ୍ଲାଣ୍ଟ କରିକି ପଡ଼େ ଆଉ ଲେସ୍ ହିଟ୍ ପ୍ରୋଭାଇଡ କରେ, ସେଥିପାଇଁ ତାକୁ କ'ଣ କୁହନ୍ତି ଫ୍ରିଜିଡ୍ ଜୋନ୍ସ କହନ୍ତି। ସେ ଫ୍ରିଜିଡ୍ ଜୋନ୍ ମାନେ କ'ଣ ବହୁତ ବହୁତ ଥଣ୍ଡା ବା ଭେରି ଭେରି କୋଲ୍ଡ। ଏବେ ପିଲାମାନେ ଜାଣିବା ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ସ କ'ଣ। ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ କ'ଣ ଟୁ ଆମର ରେଫରେନ୍ସ ପଏଣ୍ଟ ମିଳିଲା, ଆମର କ'ଣ ରେଫରେନ୍ସ ଲାଇନ୍ ଇକ୍ୱେଟର ମିଳିଲା, ଟ୍ରପିକ୍ ଅଫ୍ କ୍ୟାନ୍ସର ଟ୍ରପିକ୍ ଅଫ୍ କ୍ୟାପ୍ରିକର୍ନ ପାଇଗଲେ, ସେମିତି ଟ୍ରପିକ୍ ଅଫ୍ କ୍ୟାନ୍ସର ଆଣ୍ଟାର୍କଟିକ୍ ସର୍କଲ୍ ଆର୍କଟିକ୍ ସର୍କଲ୍ ମିଳିଗଲା, ନର୍ଥ ପୋଲ୍ ମିଳିଗଲା, ସାଉଥ ପୋଲ୍ ମିଳିଗଲା। ଏବେ ଆମେ କାହିଁକି ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ ଆମର ଦରକାର ପଡ଼ିଲା, କ'ଣ କରିବା ଆମେ ସେ ଯୋଉ କହିଲେନି କି ଟୁ ଫିକ୍ସ ଦ ପୋଜିସନ୍ ଅଫ୍ ଏ ପ୍ଲେସ୍ ଇଟ୍ ଇଜ୍ ନେସେସରି, ପୋଜିସନଟାକୁ ଫିକ୍ସ କରିବା ପାଇଁ ନେସେସରି କ'ଣ ଟୁ ନୋ ସମଥିଙ୍ଗ ମୋର୍ ଦେନ୍ ଦ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ ଅଫ୍ ଦ୍ୟାଟ୍ ପ୍ଲେସ୍। ୟୁ କ୍ୟାନ୍ ସି ଫର୍ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଟୋଙ୍ଗା ଆଇଲାଣ୍ଡ କୋଉଠି ଅଛି, ଇନ୍ ଦ ପେସିଫିକ୍ ଓସିଆନରେ ଥିବା ଟୋଙ୍ଗା ଆଇଲାଣ୍ଡ and Mauritius Island in the Indian Ocean. Pacific Ocean ରେ ଅଛି ଟୋଙ୍ଗା ଆଇଲାଣ୍ଡ ଆଉ Mauritius Island in the Indian Ocean are situated on the same latitude କୋଉଠି 20 ଡିଗ୍ରୀ ସାଉଥ ରେ, ସେ both are 20 ଡିଗ୍ରୀ ସାଉଥ ରେ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ସିଏ କୋଉଠି ଅଛି ଇଏ କୋଉଠି ଅଛି, ସେଥିପାଇଁ now in order to locate them precisely we must find out how far east or how far west these places are from a given ଲାଇନ୍ ଅଫ୍ ରେଫରେନ୍ସ। ତାହେଲେ ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ଦି ଜଣ ଯାକ ଗୋଟିଏ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ ସେମ୍ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ରେ ଏବେ ରହିଗଲେ, ଏବେ ଆମକୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହବ। ଯେତେବେଳେ ଅଲଗା ଅଲଗା ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ରେ ରହୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଆମକୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉନଥିଲା, କିନ୍ତୁ ଏବେ ତ ଗୋଟେ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ରେ ରହିଗଲେ, ଏମିତି ଟୋଙ୍ଗା ଆଇଲାଣ୍ଡ ଇନ୍ ଦ ପେସିଫିକ୍ ଓସିଆନ୍ ଆଉ ମରିସସ୍ ଆଇଲାଣ୍ଡ ଇନ୍ ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଓସିଆନ୍, ସେ ବୋଥ୍ ଆର୍ କୋଉଠି ରହିଗଲେଣି, ବୋଥ୍ ଆର୍ ସିଚୁଏଟେଡ୍ ଇନ୍ 20 ଡିଗ୍ରୀ ସାଉଥ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ରେ ସେ ରହିଯାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଏବେ ଆମର ଦରକାର ପଡ଼ିବ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ରେଫରେନ୍ସ ପଏଣ୍ଟ, ଯାହାର ହେଲ୍ପ ନେଇକି ଆମେ ଜାଣିପାରିବା ଏଇଟା କୋଉଠି ଅଛି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି। ତେଣୁ ଏବେ ଆମେ କ'ଣ କନସିଡର କରିବା, we must find out how far east or how far west these places are from the given line of reference। ଏବେ ଆମକୁ ଇଷ୍ଟ ୱେଷ୍ଟ ନର୍ଥ ସାଉଥ ର ରେଫରେନ୍ସ ନେଇଯାଇଥିଲେ, ଏବେ ଇଷ୍ଟ ୱେଷ୍ଟ ର ରେଫରେନ୍ସ ଦରକାର ପଡ଼ିଲା, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଲାଇନ୍ ଅଫ୍ ରେଫରେନ୍ସ ଡ୍ର କଲେ, ସେ ତାକୁ ଆମେ କନସିଡର କଲେ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ ହେଲା। ରନିଂ ଫ୍ରମ୍ ଦ ନର୍ଥ ପୋଲ୍ ଟୁ ସାଉଥ ପୋଲ୍ ଦିସ୍ ଲାଇନ୍ସ ଅଫ୍ ରେଫରେନ୍ସ ଆର୍ କଲ୍ଡ ଦ ମେରିଡିଆନ୍ସ ଅଫ୍ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍। ୟାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ, ୟାକୁ କୁହାଯାଏ ନର୍ଥ ପୋଲ୍ ରୁ ଇଏ ସାଉଥ ପୋଲ୍ କୁ ମୁଭ୍ କରୁଛି, ୟାକୁ କୁହାଯାଏ ଲାଇନ୍ସ ଅଫ୍ ରେଫରେନ୍ସ। ଏଇ ଯୋଉ ଲାଇନ୍ ଅଫ୍ ରେଫରେନ୍ସ କୁ କୁହାଯାଏ ମେରିଡିଆନ୍ସ ଅଫ୍ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍। କ'ଣ କୁହାଯାଏ ମେରିଡିଆନ୍ସ ଅଫ୍ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍। ଆମେ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ ବି କହିପାରିବା, ୟାକୁ କ'ଣ କହିବା ମେରିଡିଆନ୍ସ ଅଫ୍ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ ବି କୁହାଯାଏ। ଦେଖ ପିଲାମାନେ and the distances between them are measured in degrees of longitude। ତାଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ରହିଲାନି କି ତାକୁ ଆମେ କୋଉଥିରେ ମେଜର କରନ୍ତି ଡିଗ୍ରିଜ ଅଫ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍। ଆମେ ସେଟା କହୁଥିଲେ ଡିଗ୍ରିଜ ଅଫ ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍, କିନ୍ତୁ ୟାଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ ଡିଷ୍ଟାନ୍ସଟା ରହିଲା ତାକୁ ଆମେ କହୁଛନ୍ତି ଡିଗ୍ରିଜ ଅଫ ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍। ଇଚ୍ ଡିଗ୍ରୀ ଇଜ ଫର୍ଦର ଡିଭାଇଡେଡ୍ ଇନଟୁ ମିନିଟ୍ସ। ପ୍ରତ୍ୟେକ ଡିଗ୍ରୀ କ'ଣ ହଉଛି ପୁଣି ଡିଭାଇଡ୍ ହଉଛି, ଇଚ୍ ଡିଗ୍ରୀ ଇଜ ଫର୍ଦର ଡିଭାଇଡେଡ୍ ଇନଟୁ ମିନିଟ୍ସ, ତାପରେ ମିନିଟ୍ସ ଇନଟୁ ସେକେଣ୍ଡ। ଇଚ୍ ଡିଗ୍ରୀ ଇଜ ଫର୍ଦର ଡିଭାଇଡେଡ୍ ଇନଟୁ ମିନିଟ୍ସ and each minute is further divided into କ'ଣ seconds। They are semicircles and the distance between them decreases steadily polewards until it becomes zero at the pole। ସେମାନେ କୋଉ ଭଳିଆ ସମସ୍ତେ ସେମି सर्कल टाइप ର ହେଇକି ଥାନ୍ତି, ଆଉ distance between them decrease କରି କରି କେତେ ଯାଏ, ସେ steadily decrease करे, ଜଣା ବି ପଡେନି। polewards କୁ ଯେତେ pole ଆଡକୁ ଆସିବ ସେତେ decrease କରି କରି ଆସିବ until it becomes zero at the pole। ପୁରା pole ରେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲେ ଏଟା ହେଇଯିବ zero। where the all meridians meets, ଯୋଉଠି ପୁରା ସବୁ meridian ଆସିକି ମିଶୁଛନ୍ତି ସେ ଜାଗାଟା ହଉଛି ଆମର poles। ଆଉ ସେ pole ରେ ଆସିକି ମିଶିଲା ପରେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ distance ଟା ଥିବ, କ'ଣ ପାଖାପାଖି ଦିଟା ଲଙ୍ଗିଚ୍ୟୁଡ୍ ଭିତରେ ଯୋଉ distance ଟା ଥିବ, ସେ ଧୀରେ ଧୀରେ କମି ପୁରା ଜିରୋ ହେଇଯିବ ଆସିକି ପୋଲ୍ ରେ। Unlike parallels of a latitude, all meridians are of equal length। ଆମେ ଯେମିତି ଜାଣିଛନ୍ତି ଲାଟିଚ୍ୟୁଡ୍ ଗୁଡ଼ା ଇକ୍ୱାଲ ଲେନ୍ଥରେ ନଥାଏ, ବଡ଼ ସାନ ପୋଲ୍ ଆଡ଼କୁ ଗଲେ ଛୋଟ ଛୋଟ ସର୍କଲ୍ ହେଇଯାଏ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ପରସ୍ପର ପାରାଲାଲ୍ସ ହେଇକି ଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏଠି ଆମେ କ'ଣ ଜାଣିବା ମେରିଡିଆନ୍ସ ଆର୍ ଅଫ୍ ଇକ୍ୱାଲ ଲେନ୍ଥ। ସବୁ ମେରିଡିଆନ୍ କ'ଣ ଇକ୍ୱାଲ ଲେନ୍ଥ ରହିଥାନ୍ତି। thus it was difficult to number the meridians। ଆମେ ଜାଣିପାରିବାନି କେତେଟା ମେରିଡିଆନ୍ ଅଛନ୍ତି। hence all countries decided that the count should begin from the meridian which passed through Greenwich। ଆମର ଏତେ ଗୁଡ଼ାଏ ମେରିଡିଆନ୍ ଅଛନ୍ତି ଯେ ଆମେ ତାଙ୍କୁ କାଉଣ୍ଟ କରିବା ଡିଫିକଲ୍ଟ ହେଉଛି, କୋଉଟା ମେନ୍ ମାନେ ସବୁଗୁଡ଼ା ଇକ୍ୱାଲ ଲେନ୍ଥର ନା, ତେଣୁ ତାକୁ ଆମେ ରେଫରେନ୍ସ କୋଉଟାକୁ ନବା ବୋଲି ଆମେ ଜାଣିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସବୁ କଣ୍ଟ୍ରି ମିଶିକି ଗୋଟେ ଡିସାଇଡ୍ କଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ଚାଲ ଗ୍ରୀନୱିଚ୍ କୁ ନେଇଯିବା କ'ଣ ଗୋଟେ ରେଫରେନ୍ସ ଭାବରେ। ତେଣୁ ଗ୍ରୀନୱିଚ୍ ମେରିଡିଆନଟାକୁ କୋଉଠି ଅଛି, where the British Royal Observatory is located। ବ୍ରିଟିଶ ରୟାଲ ଅବଜରଭେଟୋରୀ ଅଛି ଗ୍ରୀନୱିଚ୍ ରେ, ଆମେ ସେଇଟାକୁ ପ୍ରାଇମ୍ ମେରିଡିଆନ୍ ବିଷୟରେ କନସିଡର କରିବା। ସେଥିପାଇଁ ସେଇ ମେରିଡିଆନଟାକୁ କ'ଣ କୁହାହଉଛି ପିଲାମାନେ, ସେଟାକୁ କୁହାହଉଛି ଦିସ୍ ମେରିଡିଆନ। ଆରେ ହଁ, ସେଟାକୁ ଆମେ କ'ଣ କହୁଛେ, this meridian is called the prime meridian। Its value is 0 degree longitude and from it we count 180 degree eastward as well as 180 degree westward। ଆମେ କ'ଣ ଜାଣିଲେ, ଆମେ ଯୋଉ କନସିଡର କରୁଛନ୍ତି
मेरिडियन टाकू ग्रीनविच रो मेरिडियन टाकू आमे नेले प्राइम मेरिडियन हिसाब रे ग्रीनविच रो मेरिडियन टाकू नेले दिस मेरिडियन इज कॉल्ड द प्राइम मेरिडियन इट्स वैल्यू इज 0 डिग्री लॉन्गिट्यूड ता कोन कहउछन 0 डिग्री लॉन्गिट्यूड सेठु आमे 180 डिग्री वेस्ट वार्ड जाउछंती हला 180 डिग्री ईस्ट वार्ड जाउछंती ईस्ट वार्ड 180 डिग्री एज वेल एज वेस्ट वार्ड द प्राइम मेरिडियन एंड 180 मेरिडियन डिवाइड द अर्थ इनटू टू इक्वल हाफ्स जो 180 मेरिडियन आ प्राइम मेरिडियन से दीटा इक्वल पार्ट रे डिवाइड करछि से पार्ट रा कोन द ईस्टर्न हेमिस्फीयर आ गोटे हला वेस्टर्न हेमिस्फीयर सेठी आमे जेमिति देखिथिले सेटा होछि कोन हमर नॉर्दर्न हेमिस्फीयर हमर जो इक्वेटर डिवाइड करथुला का लैटिट्यूड रे 0 डिग्री लैटिट्यूड बा इक्वेटर से डिवाइड करथुला कोन नॉर्दर्न हेमिस्फीयर आउ साउदर्न हेमिस्फीयर सेमिति आमे जेतेबेले जो प्राइम मेरिडियन लॉन्गिट्यूड कंसीडर करछन प्राइम मेरिडियन और 0 डिग्री लॉन्गिट्यूड आउ 180 डिग्री मेरिडियन ये कोन करछि डिवाइड करछि दी भाग रे गोटे हला ईस्टर्न हेमिस्फीयर आ गोटे हला वेस्टर्न हेमिस्फीयर देयरफॉर द लॉन्गिट्यूड ऑफ ए प्लेस इज फॉलोड बाय द लेटर ई फॉर द ईस्ट डब्ल्यू फॉर द वेस्ट एटा त बुझि पालो एथरे किछि कथा नै तापर चलो देखिबा हां हां तापर देखिबा it is however interesting to note that 180 degree east it is however interesting to note that 180 degree east and 180 degree west meridians are on the same line ସେମାନେ କୋଉଥିରେ ଥାନ୍ତି same line ରେ ଥାନ୍ତି ଏଠି ଯୋଉ ଫିଗର ଟା ଦେଇନି କି ପିଲା ମାନେ ସେଟା ଦେଖ ଏଟା कोन ହେଇची ଏଟା होची 0 डिग्री एटा होची हमर इक्वेटर हला एठी एमती 20 डिग्री लाटिट्यूड एटा 40 डिग्री लाटिट्यूड 60 डिग्री लाटिट्यूड 20 डिग्री लाटिट्यूड एमती जाईची हला मेरिडियन एटा आसला हमर केते 0 डिग्री मेरिडियन 0 डिग्री एठी हमर आसला एठी 30 डिग्री वेस्ट सब वेस्ट गुडा एपटे आसी 60 डिग्री वेस्ट सेमती आसीबो 90 डिग्री वेस्ट एमती जाई जाई 180 डिग्री वेस्ट पर्यंत जीवो तापर एपटे जीवो हमर ईस्ट रे आसीबो 30 डिग्री ईस्ट 60 डिग्री ईस्ट 45 डिग्री ईस्ट 65 75 85 एमती 90 एमती जाई जाई जीवो 180 पर्यंत जीवो एटा होची हमर कोन मेरिडियन हमर हां मेरिडियन लॉन्गिट्यूड से प्राइम मेरिडियन टा होची 0 डिग्री मेरिडियन होची प्राइम मेरिडियन से कोठु नॉर्थ टू साउथ जाईची हमर से तांको भीतर देखो ए जो डिस्टेंस टा ए देखो तांको भीतर जो डिस्टेंस सब कमी कमी जाउची एटा गोटे मेरिडियन एटा गोटे मेरिडियन ए दी जन भीतर डिस्टेंस कोन होची धीरे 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 कमी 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 पोल पाखरे जाई कि जीरो हला एपटे सेंटी कमी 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 पोल पाखरे जीरो हला किंतु तांको जो तांको लेंथ टा सबआडे इक्वल ये जेतिकी ये सेतिकी ये सेतिकी ये सेतिकी ये सेतिकी ये सेतिकी समस्त तांको भीतर तांको लेंथ सब इक्वल रहला कौन देखा लुक एट द ग्रिड ऑफ द पैरेलल्स ऑफ लैटिट्यूड्स एंड मेरिडियंस ऑफ लॉन्गिट्यूड्स ऑन द ग्लोब ग्रिड गुडा सब देख एपटू आसुची गोटे एपटू आसुची गोटे तांको भीतर जो पॉइंट रहला सेठी हम गोटे प्लेस को लोकेट कर परिबा यू कैन लोकेट एनी पॉइंट ऑन द ग्लोब वेरी इजीली इफ यू नो इट्स लैटिट्यूड एंड लॉन्गिट्यूड और लैटिट्यूड जदी जानि जानते हम बहुत सहज रे हम गोटे पॉइंट को लोकेट कर परिबा जेमि देखा दुबरी इन आसाम इज सिचुएटेड एट 26 डिग्री नॉर्थ लैटिट्यूड एंड 90 डिग्री ईस्ट लैटिट्यूड हम एपटू 26 डिग्री नॉर्थ माने एपटरे नबा तापर 90 डिग्री ईस्ट माने एपटरे 90 डिग्री एठी कोठी आसाम रो रहिबो आसाम रो दुबरी तापर फाइंड आउट द पॉइंट्स तापर कोन हला find out the points where these two lines see caught each other जोठी ता कट करछि that point will be the location of dhubri आमे जानले तापर to understand this clearly draw equidistant vertical and horizontal lines on a paper आमे ताको भलसे बुझिया पई कोन करबा एई भलिया देखो एई भलिया सब एटा होची हमर गोटे हॉरिजॉन्टल वर्टिकल लाइंस को सब आमे कोन करबा एमती सब ड्रॉ करिया पेपर रे भलसे देखो ड्रॉ कले ये जोठी कट करूची से पॉइंट गुडा गोटे गोटे लोकेशन ये जोठी कट करूची से पॉइंट टा गोटे लोकेशन ये जोठी कट करूची गोटे लोकेशन ये जोठी कट करूची गोटे लोकेशन ये जोठी कट करूची ये जोठी कट कला ये जोठी कट कला ए सब पॉइंट गोटे गोटे लोकेशन हला बुझि पाला बे चलो देखिबा एठी सब मैप देला मैप रे एठी हमरा शो कला इंडियन ओशन अटलांटिक ओशन पैसिफिक ओशन तापर हमरा रहला कोन एपटे बिफोर आउ आफ्टर एठी रहउची इंटरनेशनल डेट टाइम एपटे पास करची तबे हम से जानबे इंटरनेशनल डेट लाइन कोन टाइम केमति जानंती आ लॉन्गिट्यूड आउ टाइम कोन ए सब ऊपर एबे पढिबा the best means of measuring time is by the movement of the ଆମେ time को जानिया पे सबठा हमर बेस्ट वे कोन बेस्ट वे सबठारु कोन the best means of measuring time is the movement of the earth the moon and the planets ए तीन जणर मूवमेंट को नेके हमें कोन सब बेले टाइम मेजर करंती the sun is regularly rises and sets every day and naturally it is the best time keeper throughout the world sun सब बेले कोन हुए नेचुरली राइज हुए नेचुरली तापरे संध्या बेले पळै जांती तो सेई जो जिंसडा हमें सेति पय से होचंती गोटे नेचुरल टाइम कीपर थ्रू आउट द वर्ल्ड सब वर्ल्ड रे हमें सूर्य को कंसीडर करिकि जानि परिबा टाइम हला local time can be देखो एठी local time can be recognized by the shadow cast by the sun which is the shortest at the noon and longest at the sunrise and sunset सबठारु shadow टा कोठी हुए shortest हुए noon रे आउ longest हुए sunrise और sunset time रे आउ local time कोन local time can be recognized by the shadow cast by the sun which is the shortest at the noon and the local time shadow को देखिकि local time जानि हुए when the prime meridian of greenwich has the
sun at the highest point in the sky, all the places along this meridian will have midday or noon. Sei place re jetale greenwich ro sabu gote highest point re thae, has the sun at the highest point in the sky, all the places along this meridian will have the midday or noon. As the earth rotates from west to east, those places east of greenwich kon hue do ame janchandi earth ta rotate kemti kare, west to east ku sabu bele rotate kare. Ame globe bi dekhile, globe ku bi ame tilted kari west to east ku rotate kari thandi, semti earth bi rotate kare kodu west to east ku. Those places are east of greenwich, जोटा सब east रे अछि, greenwich ର east रे अछि, will be ahead of greenwich time. से सब बेले greenwich time टू आगर रहइबो, and those to the west will be behind it. जोटा सब रहिला west को रहिला green, एटा थरो greenwich रहिला पिला माने ता east को जो माने रहिले से माने सब बेले या टाइम थारु आगर रहिबे, जो माने ता पछ को रहिले west को रहिले से माने greenwich रो टाइम थारु पछ को रहिबे। से कहया कथा या तापर कोन कहउचंती, द रेट ऑफ डिफरेंस कैन बी कैलकुलेटेड एज फॉलो। से जो रेट ऑफ डिफरेंस ता आमे केमिति कैलकुलेट करिवा, आमे जानचंती अर्थ केते रोटेट करे 360 डिग्री इन 24 आवर, 360 डिग्री रोटेट करे 24 आवर्स रे, व्हिच मींस 15 डिग्री 15 डिग्री एन आवर और 1 डिग्री इन 4 मिनिट्स। बट 1 डिग्री केतल जाए 4 मिनिट रे, 4 मिनिट रे, आउ हमर 15 डिग्री जाए 1 आवर रे, 15 डिग्री 1 आवर रे, आमे तो जानी 24 आवर रे जाए केते 360 डिग्री रोटेट करे, एंती जानी हैला। तापरे कौन जानले, तापरे जानले कोन ग्रीनविच विल बी हां 20, व्हिच मींस 15 डिग्री एन आवर और 1 डिग्री इन 4 मिनिट्स जानले। दस व्हेन इट इज 12 नून एट ग्रीनविच, जेते बेले ये कोन 12 नून हेतिबो ग्रीनविच रे हेतिबो 12 नून, से समय रे एट दैट टाइम 15 डिग्री ईस्ट ऑफ ग्रीनविच, 15 डिग्री ईस्ट माने आमे जानछन ईस्ट रे ग्रीनविच रे ईस्ट जो मान रहिबे से सेति की टाइम आगरे रहिबे, ग्रीनविच रे टाइम ठु आगरे रहिबे, आ जो माने वेस्ट को रहिले से माने ग्रीनविच रे टाइम को पछर रहिबे। तांको तास्ताले हेति केते टाइम हेतिबो, सेठी हेतिबो ग्रीनविच रे 15 डिग्री, ग्रीनविच विल बी 15 into 4 60 मिनिट्स आगर रहिबो, माने 1 आवर एहेड ऑफ ग्रीनविच टाइम थिबो ईस्ट रे। 15 डिग्री ईस्ट को रहिला 1 आवर डिग्री एहेड, सेमिति माने ताने सेठी केते हेतिबो, एठी 12 नून हेले एठी 1 पीएम हेतिबो। किंतु जेतबे 15 डिग्री वेस्ट ऑफ ग्रीनविच आसी जाउची, एट दैट टाइम विल बी बिहाइंड ग्रीनविच। हम जानछन वेस्ट रे हेले से बिहाइंड हबो, ताले सेठी 1 आवर माने 11 एम पछरे, माने 1 आवर पछर थिबो बा 11 एम हेतिबो। सिमिलरली एट 180 डिग्री, जेतबे 180 डिग्री एठी होची ग्रीनविच टा 0 डिग्री निया होची, सेमिति 180 डिग्री जोठी होतबो सेठी हेतिबो मिडनाइट व्हेन इट इज 12 नून एट ग्रीनविच। एठी ग्रीनविच रे 12 नून हेले सेठी हेतिबो मिडनाइट हेतिबो। ए भला भाबरे हमें कोनोसी प्लेस रो टाइम कैलकुलेट करि परिबा। তাহলে আমি কোন জানলে এটি, at any place a watch can be adjusted to read 12 o'clock when the sun is at the highest point in the sky। যে কোনসি প্লেস রে আমি এমিতি adjust করাইছি ওয়াচ কো, যেমতি 12 মানে sun যেতলে হাইয়েস্ট পয়েন্ট রে আসিবে সেতলে যাই কি 12 noon হবো, আউ কেতবেলে বি হবনি। সেমতি যেতবেলে সূর্য পুরা লোয়েস্ট পয়েন্ট কো ଯିବେ সেতবেলে হবো ଆମର কোন ଯୋଉଠି 1 ଆମର ଯୋଉଠି ହଉଥିବ, ଏଇଠି ଧର ଏଇ ଜାଗାରେ ଅଛି ସୂର୍ଯ୍ୟ ଏବେ ମିଡ୍ ରେ ଅଛନ୍ତି, ପୁରା ହାଇଏଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ ରେ ଅଛନ୍ତି, ଠିକ ଏଇ ପ୍ଲେସ ରୁ 180 डिग्री ଯୋଉଠି ହଉଥିବ ସେଠି 12 ମାନେ ଆମର 12 ନୁନ୍ ହେଇଥିବ, ମିଡ୍ ନାଇଟ୍ ହେଇଥିବ। ସେମିତି ଯଦି ଆମେ ଗ୍ରୀନୱିଚ୍ କୁ ନବା, ଗ୍ରୀନୱିଚ୍ ର ଇଷ୍ଟ କୁ ଗଲେ ଯେତିକି ଟାଇମ ଆମକୁ ଆଗୁଆ ଲାଗିବ, ସେତିକି ଟାଇମ ଆମର ୱେଷ୍ଟ କୁ ସେତିକି ଡିଗ୍ରୀ ଯଦି ଆମେ ଯିବା ତାହେଲେ ସେତିକି ଟାଇମ ପଛୁଆ ଲାଗିବ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା କଣ, ଆମେ ତ ଗ୍ରୀନୱିଚ୍ ମିନ୍ ଟାଇମ ଆମ ପାଖରେ ଅଛି, ତାପରେ ବି ଆମେ କାହିଁକି ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଟାଇମ ଆମକୁ ଦରକାର ହଉଛି। ଦେଖ ସବୁ ଲୋକାଲ ଟାଇମ ଆମେ ଯୋଉ ଜାଣୁଛେ ସେଟା ସବୁ ସମାନ ନୁହଁ। ଅଦର ଲୋକାଲ ଟାଇମ ଅଫ ପ୍ଲେसेस which are on different meridians are bound to differ। ସବୁବେଳେ ଲୋକାଲ ଟାଇମ କଣ ହବ, ଡିଫର ହବ। ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମେ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେବା, କଣ ଦେଖିବା, it will be difficult to prepare a timetable for train। ଟ୍ରେନ ପାଇଁ ଗୋଟେ ଟାଇମ ଟେବଲ ପ୍ରିପେୟାର କରିବା ବହୁତ ଡିଫିକଲ୍ଟ, କାହିଁକି which cross a several longitudes ସେ କ୍ରସ କରି ଯାଏ। in India for instance there will be a difference of about 1 hour and 45 minutes in the local times of Dwarka in Gujarat and Dibrugarh in Assam। ଆସାମ ଆଉ ଆସାମର ଦିବ୍ରୁଗଡ଼ ଆଉ ଗୁଜରାଟର ଦ୍ୱାରକା, ୟାଙ୍କ ଭିତରେ ଡିଫରେନ୍ସ କେତେ ରହୁଛି, 1 hour and 45 minutes। it is therefore necessary to adopt the local time of some central meridian of a country as the standard time for the country। ସେଥିପାଇଁ ଏଇ ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଯେହେତୁ ହଉଛି ଆମର, ସେଥିପାଇଁ କଣ କହୁଛନ୍ତି, therefore necessary to adopt the local time of some adopt କରିବା କଣ, local time of some central meridian of the country as the standard time for the country। in India the longitude of 82 half degree east or 82 degree 30 minute east is treated as the standard meridian। তাহলে আমার ইন্ডিয়ার স্ট্যান্ডার্ড মেরিডিয়ান কি, 82 half degree east or 82 half degree minute treated as the standard meridian। the local time of this meridian is taken as the standard time for the whole country। তাহলে আমি ইয়ার লোকাল টাইমটাକୁ ଆମେ স্ট্যান্ডার্ড টাইম নଉଛନ୍ତି হোল कंट्री। it is known as the India standard time। ଏକୁ କଣ କୁହାଯାଉଛି, ଇଣ୍ଡିଆନ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଟାଇମ। ସେମିତି ଅଦର କଣ୍ଟ୍ରିରେ, ଅଦର ଲୋକାଲ ଏରିଆରେ ମାନେ ସେମିତି ଡିଫରେଣ୍ଟ ଡିଫରେଣ୍ଟ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଟାଇମ ନିଆଯାଉଛି। ଗୋଟେ ଗୋଟେ କଣ୍ଟ୍ରିରେ ମୋର ଦେନ୍ ୱାନ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଟାଇମ ମଧ୍ୟ କନସିଡର କରାଯାଉଛି। देखो, Kabir lives in a small town near Bhopal। He tells his friends Alok that they will not be able to sleep tonight। A day and night cricket match between India and England started at 2 pm in London। 2 pm रे लंडन रे 2 pm रे स्टार्ट होची। लंडन रे 2 pm रे स्टार्ट हला बेले हम इंडिया रे सेटा केते बेले देखिबा हमें, the match would begin at 7
30 PM in India. କାହିଁକି ଆମେ India located east of Greenwich at 82 degree 30 degree east is 5 hour 30 minutes ahead of GMT. ahead କାହିଁକି ରହିଲା ଆମେ east ରେ ଅଛନ୍ତି, east ରେ ଥିଲେ ahead ହବ ଜାଣିଛେ, ତେଣୁ କେତେ ଆମେ ahead ରେ ଅଛନ୍ତି, ଆମେ Indian Standard Time GMT ବା ଆମର Greenwich Mean Time ଠାରୁ କେତେ ahead ରେ ଅଛି, 5 hours 30 minutes ahead ରେ ଅଛି, କେତେ 5 hour 30 minutes ahead ହେଲା। ସେଥିପାଇଁ ଆମର ସେଠି 2 PM ହେଲା ବେଳେ ଏଠି ହେଉଥିଲା 2 PM, ଏଠି ହେଉଥିଲା 7:30 PM in India when it is 2 PM in London. Some other countries have great longitudinal extent, ତାଙ୍କର ବହୁତ ଗୁଡ଼ା longitudinal extent ଅଛି, ସେମାନେ ସେଥିପାଇଁ more than one standard time କୁ adopt କରନ୍ତି। ଯେମିତି ରୁଷିଆରେ there is as many as 11 standard time, ରୁଷିଆରେ କେତେଟା standard time ଅଛି 11, କେତେ ଗୁଡ଼ାଏ ଅଛି ଦେଖୁଛ ତ, ବହୁତ ବହୁତ ଅଧିକ, ମାନେ ଆମର ଗୋଟେ standard time ଥିଲା ବେଳେ ରୁଷିଆରେ କେତେଟା ଅଛି 11 standard times. Earth has been divided into 24 time zones, ଗୋଟେ earth କୁ ଆମେ କେତେ 24 time zones ରେ consider କରୁଛନ୍ତି, divide କରିଦଉଛନ୍ତି 24 time zone of 1 hour each zone those covers 15 degree or of longitude, ସବୁ ଜୋନ୍ ଟା କେତେ କେତେ କଭର କରୁଛି 15 degree of longitude କଭର କରୁଛି। ଏତିକି କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଗଲା ଆମର ଚାପ୍ଟର। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଆନ୍ସର। ଦେଖ ପିଲାମାନେ କ'ଣ ଦେଖିଲେ, କ୍ୱେଶ୍ଚନ ଆନ୍ସର ଦେଖିବା, କହିବ ତମେ ମାନେ। The value of the prime meridian is, prime meridian ର value କେତେ, prime meridian କୋଉଠି ଅଛି Greenwich mean time, ଆମେ ଯୋଉଠି କନସିଡର କରୁଛନ୍ତି Greenwich ଯେ ତାକୁ ଆମେ ନଉଛନ୍ତି prime meridian ଭାବରେ, ସେ ହେଉଛି 0 degree ରେ ଅଛି ହେଲା। frigid zone lies near, କୋଉଠି near poles, ସବୁବେଳେ frigid zone pole ପାଖରେ କାହିଁ ଥାଏ, ସେଠି ବହୁତ ଥଣ୍ଡା, ବହୁତ କମ ହିଟ୍ ପଡେ, less number of heat ସେଠି ରିସିଭ୍ ହୁଏ, ଆଉ ଆମର ଯୋଉ sun ର angle ସବୁଠୁ କମ ଥାଏ ସେଇ ଆଡକୁ pole ଆଡକୁ। total number of longitudes କେତେ ଅଛି, ସବୁ longitudes total number of longitudes କେତେ ପିଲାମାନେ 360 degree, 360 longitudes। କେମିତି 180 east କୁ ଯାଇଛି, 0 ରୁ 180 ଟା ଆମର east କୁ ଯାଇଛି, 180 ଟା west କୁ ଯାଇଛି। Antarctic circle is located in, Antarctic circle ଟା କୋଉଠି ଲୋକେଟ୍ ହୁଏ ସାଉଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟରରେ, କାହିଁକି ନର୍ଦର୍ନ ହେମିସ୍ଫିୟରରେ ଅଛି ଆମର ଆର୍ଟିକ୍ सर्कल, ସେମିତି ସାଉଦର୍ନରେ ଅଛି ଆଣ୍ଟାର୍କଟିକ୍ सर्कल। ଗ୍ରିଡ୍ ଇଜ ଏ ନେଟୱାର୍କ ଅଫ୍ parallels of latitudes and meridians of longitude, ଠିକ ଅଛି। ଗ୍ରିଡ୍ ଇଜ ଏ ନେଟୱାର୍କ ଅଫ୍ parallels of latitude and meridians of longitude। ତାପରେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ। The tropic of Capricorn is located at, tropic of Capricorn କୋଉଠି ଅଛି 23.5 degree south ରେ, 23.5 degree south ରେ। The standard meridian of India କେତେ 82.5 degree east। The 0 degree meridian is also known as prime meridian, 0 degree meridian को ଆଉ କ'ଣ କୁହାଯାଏ prime meridian ବୋଲି କୁହାଯାଏ। Distance between the longitude decreases towards କ'ଣ pole, decreases towards pole। The Arctic circle is located in the Arctic circle northern hemisphere ରେ located ହେଉଛି। ଏତିକି ହେଲା ଆମର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଗଲା ଚାପ୍ଟର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପିଲାମାନେ, ଯୋଉଠି ଯାହା ଡାଉଟ୍ ରହିଲା ବୁଝି ନ ପାରିଲେ ଆପଣ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ, ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ।